औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे प्यारे भैनों ते भराओ ते बच्चे ते बच्चियों। उम्मीद है कि तुसी सारे ठीक ठाक होवोगे ते अल्लाह पाक तुहानू हमेशा अपने हिफ्ज़ो मान च रखे ते ठीक ठाक रखे। ते अज तुसी वेखण डे जे कि अज जिस तरह कि हुण फुल सर्दी आ गई, अज बहुत ज़्यादा धुंध पई है ते सर्दी का महीना फुल आ गया ते जिहदे विच असीं कि हुण गर्म चीज़ां दी सानू जरूरत है। ते तुसी आ वेखण डे जे कि कनक है, मैं कनक लई है तकरीबन पा 1.5 पा होएगी। मैं कि अलसी दियां पिंडियां बनाने लगे जेह्ड़े अलसी साडे के लक जिहड़ा दर्द होंदा ना ओहदी दर्द वास्ते तो बहुत ही कि अलसी जिहड़ी है ना मफीद है। मैं कनक लई है तुहाडे सामने। कनक मैं चंगी तरह साफ कर ली है, साफ सुथरी करके इनू मैं हुण जरा थोड़ी जी ना कच्ची भुन्नी कर लैनी। कच्ची भुन्नी करके तो फिर इनू असीं हुण तुहाडे सामने जिस तरह करदे जाने तुसीं पूरी वीडियो वेखनी ते ओह तुसीं फिर तुहानू असीं पूरा पता लग किस तरह असीं अलसी दियां पिंडियां जेहड़ियां ना असीं तैयार अलसी भी असीं लैके ते ओह तैयार करके रख लई ते हुण कनक जिहड़ी ना ये असीं थोड़ी जी कर लैंदे आं। जिहड़ा कच्चा कचैन होंदी है ना वो इस तरह फिर खत्म हो जाती है। कच्ची भुन्नी करने थोड़ा जिस तरह असीं भुन के ते इहदी कचैन खत्म हो जाएगी। जोड़ों की दर्द वास्ते तो जी ना अलसी दियां पिंडियां खास करके चस्के का चस्का है तो फायदे का फायदा है। देखो जी कनक जे कि साड़ी जो ना उदों हिसाब ला लेना तुसीं वेखण डे जे कि कनक कुड़ करन डई आ। वेखो जिवें भुजन है, जिवें आखो जिवें दाने भुजन डे देखो ये हुण इन्नी इनू करना है ते देखो इन्ने दाने भुजन डे ते तुसीं वेखण डे हुण कि सही भुजी है। ये जिहड़ा कच्चा पानी ना ते ओह थोड़ा खत्म हो गया। हुण ये साडी कनक बिल्कुल तैयार हो गई है भुज के ते हुण असीं इहनूं जिहड़ा ना असीं इहनूं मशीन च पा के असीं पी लई। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये तुसीं वेख सकदे जे कि कनक जिहड़ी असीं भुन्नी सी ते उहनूं असीं इंज ना पी लिया कि जिस तरह दलिया नहीं हुंदा कि दलिए की शक्ल च। इनू असीं ना बहुता बरीक आटा बनाया है ते ना बहुत मोटी। असीं इनू बना एक साइड ते रखने। हुण असीं लैने अलसी। मेरी अद्धा किलो मैं अलसी लई सी ते अद्धा किलो अलसी नूं मैं लैके इस तरह ही ते उहनूं मैं तुहाडे सामने ना ग्राइंड करके रख लिया सी। सुका सकू के साफ करके ग्राइंड कर लिया सी। हुण इनू भी असीं ना उस तरह ही असीं भुनना है जिस तरह कि तुसीं वेखण डे जे कि मेरा भी मैनूं भी जुकाम होया है कि सर्दी दे नाल ते मैं भी हुण के आख्या कि गर्म कोई चीज़ बना के खाधी जावे ते मैं आख्या चलो मैं अपने भैणां भरावां ते बच्चिआं नूं भी मैं ते बनाउण लगी मैं अपने बच्चिआं नूं ते भैणां भरावां नूं भी कि दस्सनी आं कि सर्दी दे विच तुसीं भी इह जेह्ड़ी चीज़ बना के खाओ ते इहदे नाल बहुत ही फायदा हुंदा है सर्दी दा कि जोड़ लक वास्ते तो बहुत ही मफीद है ना ते इहदे नाल जुकाम दा कि गर्म चीज़ सानूं एड्डी सर्दी दे विच गर्म चीज़ चाहिदी ते इहदे नाल बहुत ही बंदा खावे तो काफ़ी फाका नाले कि बहुत ही साडे वास्ते मफीद है। हुण इहनूं भी असीं अलसी नूं भी कि उदों उन्नी देर असीं इहनूं इस तरह करना जिन्नी देर इहदे विच खुशबू आनी शुरू हो जाए भुजदी दी कि इहदा भी जिहड़े कचैन है ना कच्चा पाने ओह पूरा खत्म हो जाए। असीं इहनूं भुन्नना हुण तुसीं वेखण डे जे कि इहनूं असीं कि अग हल्की एड्डी रखी ना बहुती तेज़ है ना बहुती कि हल्की अग ते असीं इहनूं भुन लेना अच्छी तरह। तुसीं वेख सकदे जी कि अलसी बहुत ही अच्छी तरह कि भुज गई है। बहुत सोहनी खुशबू आ रही है अलसी च देख बहुत सोहनी भुज गई। तो हुण असीं जिहड़ी अपनी कनक भुन के रखी सी ते दलिया बना लिया ना बहुत बरीक ते ना बहुत मोटा। हुण असीं इहनूं मिक्स कर देना इहदे विच। देखो ये साडी बहुत ही हिसाब दा ना भांडा तैयार हो जाना। असीं इहनूं अच्छी तरह इहदे च मिक्स करके मज़े का तो बहुत ही फायदे वाला देखो ना तुसीं असीं हुण इहनूं मिक्स कर लिया। मिक्स करके हुण असीं इहनूं चुल्हे तो उतार देना। असीं कनक भी अपनी भुन लई अलसी भी भुन लई उहनूं मिक्स कर लिया। हुण उहदे तो बाद असीं गुड़ लिया है। गुड़ अजकल दा बड़ा ढीठ जे है। वेखो मैं इहनूं कुट्टिया है गुड़ ही सानूं चाहिदा शक्कर नहीं असीं लैनी। गुड़ दी मैं टेलियां लईआं ने ओह कुट्टिया कुट्टन दे नाल कि उहनूं वेखो गुड़ ही एड्डा ढीठ है वो कि गुड़ दियां जिस तरह टेलियां बननियां चाहिदियां सन उस तरह दियां नहीं बनियां। बहरहाल हुण मैं इहनूं इस तरह ही थोड़ा जिहा फिर उहनूं कढ़ाई नूं चुल्हे ते रखनी है। इहनूं असीं इस तरह ही विच पाना है। हुण असीं अपना गुड़ पाता विच
ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਨਹੀਂ ਖਾਲਸ ਹੈਗੀਆਂ, ਹੁਣ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਹੋਰ ਕਿ 2 ਨੰਬਰ ਚੀਜ਼ਾਂ ਗੁੜ ਸ਼ੱਕਰਾਂ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਸਨ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ। ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਕਿ ਇੰਝ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਕਰ ਲੈਂਦੇ ਨਾਲ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਇਹਦੇ ਸਭ ਤੋਂ ਮੇਨ ਚੀਜ਼ ਹੈ, ਸਭ ਤੋਂ ਕਿ ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਹੁਣ ਮੇਨ ਚੀਜ਼ ਹੈ ਨਾ, ਜਿਹੜੇ ਕਿ ਇਹਦੇ ਬਹੁਤ ਹੀ ਫਾਇਦੇ ਵਾਲਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਹੁਣ ਉਹ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਚੀਜ਼ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ, ਉਹ ਬਹੁਤ ਹੀ ਫਾਇਦੇ ਵਾਲੀ, ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿ ਵਾਕਈ ਅਸੀਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਕੋਈ ਬਣਾਈਏ ਤੇ ਖਾਈਏ। ਆ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਵੇਖਣ ਡਿਆ ਜੇ ਮੈਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਕਿ ਜ਼ੁਕਾਮ ਹੋਇਆ, ਤੇ ਮੈਂ ਹੁਣ ਆਪਣੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਤੇ ਮੈਂ ਚਲ ਖਾਣੇ, ਸਰਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤੇ ਮੈਂ ਬਣਾ ਰਹੀ ਹਾਂ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਖਾਸ ਚੀਜ਼ ਹੈ ਉਹ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ਹਾਂ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਗੁੜ ਵੀ ਪਿਘਲ ਜਾਏਗਾ। ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਜੀ, ਇਹ ਮਿੱਠਾ ਤੇਲ, ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਇਹਦੇ ਚ ਨਹੀਂ ਦੇਸੀ ਘਿਓ ਨਹੀਂ ਪਾਉਣਾ, ਕੋਈ ਦੂਸਰਾ ਤੇਲ ਨਹੀਂ ਪਾਉਣਾ। ਇਹ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਸਭ ਤੋਂ ਖਾਸ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਨਾ ਅਲਸੀ ਦੀਆਂ ਪਿੰਨੀਆਂ ਵਾਸਤੇ, ਤੁਸੀਂ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਹੈ। ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਸਾਡੇ ਫਾਇਦੇ, ਠੰਡ ਵਾਸਤੇ ਤੇ ਠੰਡ ਦਾ ਤੋੜ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਕਿ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇੰਝ ਪਾ ਦੇਣਾ ਆਪਣਾ। ਲਓ ਜੀ, ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਹਦੇ 'ਚ ਆਪਣਾ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਪਾਤਾ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਅਸੀਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕਿ ਗੁੜ ਜਿਹੜਾ ਨਾ, ਗੁੜ ਤੇ ਵੇਖ ਲਓ ਕਿ ਮੈਂ ਹਲੇ ਬੜਾ ਇਹਨੂੰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਇਹਨੂੰ ਬਰੀਕ ਕਰਨ ਦੀ, ਤੇ ਉਹ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਹੈਗਾ। ਆ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਅਸੀਂ ਪਾਤਾ ਆਪਣਾ, ਇਹ ਵੇਖ ਲਓ ਤੁਸੀਂ, ਬਹੁਤ ਹੀ ਸੋਹਣਾ ਸਾਡਾ ਨਾ ਜਿਹੜੀਆਂ ਅਲਸੀ ਦੀਆਂ ਪਿੰਨੀਆਂ ਨੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਸਾਡੀਆਂ ਬਹੁਤ ਹੀ ਤੇ ਇੱਕ ਪਾ ਮੈਂ ਲਿਆ ਸੀ ਮਿੱਠਾ ਤੇਲ, ਅੱਧਾ ਕਿਲੋ ਮੇਰੇ ਹੈ ਸੀ ਅਲਸੀ, ਤੇ ਮੈਂ ਕੋਈ ਕਣਕ ਪਾਈ ਸੀ, ਤੇ ਇਹ ਉਹ ਸਾਰਾ ਅੱਧਾ ਕਿਲੋ ਜਿਹੜਾ ਪਾ ਤੇਲ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਇੰਨੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਰਿਹਾ। ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਜ਼ਰਾ ਹੁਣ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਥੋੜੇ ਜਿਹੇ ਬਰੀਕ ਕਰ ਲੈਂਦੇ ਗੁੜ ਨੂੰ। ਗੁੜ ਪਾਉਣਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕੁੱਟ ਕੇ ਹੀ ਪਾਉਣਾ ਗੁੜ, ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਹੋਰ ਸ਼ੱਕਰ ਨਹੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਸਕਦੇ। ਇਹ ਟੇਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਨਾ, ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਆਪਣੀਆਂ ਬਰੀਕ ਕਰ ਥੋੜੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਹੋਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਜ਼ਰਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਚਮਚੇ ਦੀ ਮਦਦ ਦੇ ਨਾਲ। ਛੋਟੀਆਂ ਸਾਡੇ ਪੂਰੀ ਅਲਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰੀਆਂ ਮਿਕਸ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ। ਇੱਕ ਗੁੜ ਹੁਣ ਕੁਛ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਚਮਚੇ ਦੀ ਮਦਦ ਦੇ ਨਾਲ ਕੁਛ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਨੂੰ ਬਰੀਕ ਕਰ ਲਿਆ। ਇਹਦੇ ਅਸੀਂ ਗੁੜ ਅਸੀਂ ਕੁੱਟ, ਇਹਦੇ 'ਚ ਖਾਸ ਇਹ ਕਿ ਗੁੜ ਅਸੀਂ ਕੁੱਟ ਕੇ ਹੀ ਪਾਉਣਾ, ਚਾਹਣੀ ਚੂਣੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣੀ। ਅਸੀਂ ਪਾਣੀ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਉਣਾ ਹੀ ਜਿਹੜਾ ਜ਼ਾਹਰ ਚਾਹਣੀ ਬਣਾਵਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਪਾਣੀ ਵੀ ਬਣੇਗਾ, ਤੇ ਉਹ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਪਾਉਣਾ। ਇਹ ਅਸੀਂ ਗੁੜ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਕੁੱਟ ਕੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਪਾਉਣਾ ਹੈ, ਔਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਬਰੀਕ ਹੁੰਦਾ ਜਾਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਹੁੰਦਾ ਗੁੜ ਅਸੀਂ ਕੁੱਟ ਕੇ ਹੀ ਇਹ 'ਚ ਪਾਉਣਾ, ਚਾਹਣੀ ਨਹੀਂ ਇਹਦੀ ਬਣਾਉਣੀ। ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਿੱਧੀਆਂ ਅਲਸੀ ਹੈ ਨਾ ਸਾਡੀ ਤਿਆਰ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੋਰ ਇਹਦੇ 'ਚ ਆਪਣੇ ਚੁਸਕਿਆਂ ਵਾਸਤੇ ਜੋ ਵੀ ਮਸਾਲਾ ਪਾਉਣਾ ਉਹ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਹਦੇ 'ਚ ਆਪਣਾ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਤੇ ਇਹ ਸਰਦੀ ਵਾਸਤੇ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਫਾਇਦੇ ਵਾਲਾ, ਤੁਸੀਂ ਬਣਾਓ ਤੇ ਇਹਨੂੰ ਖਾਓ। ਮੈਂ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੁਛ ਬਾਕੀ ਕੋਈ ਮੇਵੇ ਸ਼ੇਵੇ, ਇਹ ਮੇਵੇ ਮੈਂ ਧੋ ਕੇ ਸਾਫ਼ ਕਰਕੇ ਰੱਖੇ ਨੇ, ਉਹ ਮੈਂ ਹੁਣ ਉਹ ਇਹਦੇ 'ਚ ਪਾ ਦੇਣੀ। ਇਹ ਮੇਵੇ ਪਾਤੇ ਨੇ, ਇਹ ਗਰੀ ਮੈਂ ਲਈਏ, ਉਹ ਗਰੀ ਮੈਂ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਇੱਥੋਂ ਮੋਟੇ ਪਾਸੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਇਹਨੂੰ ਕਰ ਦੇਣੀ। ਗਰੀ ਵੇਖਣ ਡਿਆ ਤੁਸੀਂ, ਮੈਂ ਕਿ ਇਹਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਵਿੱਚ ਪਾ ਲਿਆ, ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਹੋਰ ਕਰ ਲੈਣੇ। ਇਹ ਮੈਂ ਗਰੀ ਇੰਝ ਗ੍ਰੈਂਡ ਕਰਕੇ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਲਈ, ਤੇ ਅਲਸੀ ਜੀ ਸਾਡੀ ਬਿਲਕੁਲ ਤਿਆਰ ਹੋ ਗਈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੀਆਂ ਪਿੰਨੀਆਂ ਬਣਾਉਣੀਆਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ, ਪਿੰਨੀਆਂ ਬਣਾ ਲਈਏ। ਜੇ ਨਹੀਂ ਪਿੰਨੀਆਂ ਬਣਾਉਣੀਆਂ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਬਰਤਨ 'ਚ ਪਾ ਕੇ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਰੱਖ ਲੈਣਾ। ਸੁਬਾਹ ਨੂੰ ਅਸੀਂ ਉੱਠਣਾ, ਚਾਹ ਦੇ ਕੱਪ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਪਾ ਕੇ ਕੌਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ 2-3-4 ਚਮਚੇ ਅਸੀਂ ਖਾ ਲਈਏ ਸੁਬਾਹ ਨੂੰ, ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਫਾਇਦੇ। ਜ਼ਰੂਰ ਬਣਾ ਕੇ ਜਾਂ ਅਲਸੀ ਜ਼ਰੂਰ ਬਣਾ ਕੇ ਟਰਾਈ ਕਰਕੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਦੱਸਣਾ ਕਿ ਮੇਰੀ ਅਲਸੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਬਣੀ ਹੈ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸਣਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਬਣਾਉਂਦੇ ਜੀ। ਬਹਰਹਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਗੁੜ ਨੂੰ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ, ਗੁੜ ਨੂੰ ਅਸੀਂ ਚਾਹਣੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣੀ। ਆ ਮੇਰਾ ਗੁੜ ਹੁਣ ਵੇਲੋ ਪਿਘਲ ਗਿਆ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਟੇਲੀਆਂ ਪਾਈਆਂ ਸੀ, ਮਿਕਸ ਹੋ ਗਿਆ, ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਹੋ ਗਿਆ ਮਿਕਸ ਵਿੱਚ। ਵੇਖਣ ਡਾਏ ਤੁਸੀਂ, ਬਹੁਤ ਸੋਹਣੇ ਸਾਰੇ ਤੇ ਅਲਸੀ ਤਿਆਰ ਹੋ ਗਈ। ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਪਾਇਆ, ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਇਹਦੀ ਮੇਨ ਚੀਜ਼ ਹੀ ਇਹਦਾ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਹੈ। ਹੋਰ ਨਾ ਦੇਸੀ ਘਿਓ ਪਾਉਣਾ, ਨਾ ਕੋਈ ਸਰੋਂ ਦਾ ਤੇਲ ਪਾਉਣਾ, ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਅਸੀਂ ਪਾਉਣਾ, ਤੇ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਪਾਇਆ।
ਤੇ ਲਓ ਜੀ ਆ ਸਾਡੇ ਜਣਿਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀ ਕੁਟੇਲੀ ਹੋ ਰਹੀ ਜ਼ਰਾ ਮੋਟੀ ਉਹ ਵੀ ਮੈਨੂੰ ਬਰੀਕ ਕਰ ਲੈਣੀ, ਬਰੀਕ ਕਰਕੇ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਦੇਣੀ। ਤੇ ਇਹ ਤੁਸੀਂ ਬਣਾ ਕੇ ਖਾ ਕੇ ਵੇਖੋ ਕਿ ਬਹੁਤ ਹੀ ਮਜ਼ੇ